कहाँ जो आता दिमाग एकदम बुझात नहीं के का दिन भर उहे कुल के निशा रहता है। जाके खा पी के सूते घरे त चट काई कुल घूमत लगे मार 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 मारे के ना पड़ी खाना तारा ये कुल के उहे कुल के टाइम में खासा उहे कुल सो जाता काहे बगड़ा के मारे के चक्कर में पड़ल दिन भर खासा लइकन के फेरन में रहत इनकर दिमाग के आदमी का हो गेल एकदम चाट देले बलन। देखी और रवि समारी देखी इनकरा के सुधार दिए एकदम से परेशान करतलन दिन भर देख हइसी से इशारा करतलन का इनका का देख ली हम जात नहीं हइसी जो करतलन समारी इनकरा के देखी तो बागड़ा रोज सबसे मजा लेला, आज हमू एकरा से मजा लेत बानी। बागड़ बा के जानता कि का करता का ना करता। आज तक राती के सूते खाती वाला होता नहीं। आ आ बगड़ा के हम मजाके में कह देनी इहो घर ही बानो कहीं बगड़ा आ न जाए दादा ले आ जाए तो का हाल होई हमार भगवाने बेड़ा पार गई हम। ए बागड़ नहीं आई है कौन शायद हम कोई देनी हम तो मजाक कोई नहीं और साँचो की आ जाए तब का हो। नींदो नहीं खिलागत का हो अरे मर्द नींद निकला होगा तारा मेरा ना जी ऐसा बात ना बा। हाँ 7 बजे सुते वाला आदमी ये बड़ा 9 बजे वाला बा अभी तक सुतल बना करी। देखत बानी कितना गर्मी होत बा ना। तो गर्मी होता तो का कइले अपना बाबूजी ले कह के वो एसी लगवा दे तू तो हमरो मतलब कुछ उधार हो जाई तो तोहरो हो जाई। रउआ से तो कहले नहीं रउआ ना लगवा पौनी का। ठीक बा तो हम ही जाते नहीं गंगा इलेक्ट्रॉनिक्स पर। गंगा इलेक्ट्रॉनिक्स हाँ बहुत बड़ा दुकान है हमारे भाई के बक्सर में बा उनके भी ले जाते हैं तो एसीओ लगवा दे फ्रिज हो। साँचो के मजाक करता है सुता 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 अब काल कोई बात सुता अब गर्मी के दहिया पर मत चढ़ाओ। गर्मी होला तो का करी जी हमरा दहिया में हीटर बा एसी ना हो ठीक बा सूती चुपचाप ठीक बा। नींद लगते नहीं खमते ए जी सुनो तने जी देखी ना के दरवाजा खटखटा के दरवाजा खटखटा बा सुतो देखी ना जी जाना तू ही देखो रउआ जाए हम बहुत थाक गइल बानी। ए जी जाना देखा मत के आइल बा जाए ना बहुत थाक गइल बानी हमरा नहीं लगता जाए ना ए जी ए रे मत सुता ना जाए जाना देखो के आइल बा रउए जाए ना कौन आइले राती के रे मेहरारू जा ना सकेली आई बारी दिन भर हाथ जोत के पी की चप्पलवा कन के हो भाई राती के एकदम सुता हां अरे बागर अरे गुंगा तू रोटी का करेल बार रे तोरा के बोलले हां
मऊ किया ना काहे खाती ताके सुते के ए तने नहीं बू कहाँ जी का जी क्या कहता है बौला घूंगा घूंगा बोला लोगा ना ना हम नहीं करा कि ना बोलोगे हम ना करा के बोलोगे घूम झूठ बोली अरे घर में का जाता खुद हमारे घर में का गुजर मार लगा अरे चल बाहर चल मारा नू वो प्रमाण है गलो हमके का पता रहे कि काहे आई लाला हम नाव की बोलोले रहनी पागल कुकुर कट लेबो करे के हैं तू तारा घर आई अगर हमरे काहे कर तार मौगी बोलोले लियो माने हमरा पे रवा विश्वास नहीं खे का अरे विश्वास नहीं के का मतलब कहता हुआ तू अपना मन ऐसे हमरे काहे कहता तू बोले वाला हमरा नहीं खे पता तारा वो अपना मन आ गयो हैं वैसे क्या था अरे बोलो कहीं को मर गई का नची के बाद मर जा वो अपना मन आ गया वो अपना मन आ गई हैं रुकी हम साफ साफ बताता हूँ का साफ साफ बताता नहीं वो झगड़ू रहलन है ना हाँ। नहीं के साथे वो मजाक करत रहलन है तो हम देखनी है तो सोचनी है हम वो मजाक कैली हमके का पता रहे कि वो बगड़ा घरे ले पहुंची आई बहुत चौकर पर मजाक कर गई है भर घर दे भर गांव के लोग से ठोठी हमके ना पता रहे कि हंसी मजाक भी भारी पड़ जाला अब ना कर का ना करबू बोला दो 9 बजे तक सुतलो आफत कैलू रात भर के हमरा के अब ना कर माफ कर दी माफ कर मार दी दांत भीतर चल जाओ कुल अंचलाओ काम तोरे जी में बा जितना अंचलाओ काम बनो तोरे जी में बा सुत चुप सुत तो हटाओ हाथ होने कहा तो हटाओ ना तो मार दे हटाओ हटाओ खिसिया गई निका जी क्या खिसिया जाइन तोरा अपना मन में पैसा बुझाते नहीं खे हो घूम बहिर के आत्मा के तकलीफ ना देवे के चाहिए ओकरो मन जी हो ओकरो मन में आत्मा में ओकरा कितना तकलीफ भइल बरा आगे से ऐसा गलती ना होई माफ कर दी का माफ कर दी बस गलती करते रह रोज माफ करते रही अब ना होई ऐसा गलती कान तक उठ बैठ कर पाछाली आगे बात ना होई ना अरे मजाक ओकरा को ले एक तो ओकर भगवान मतलब ओकरा कैसे मतलब एगो चीज नहीं खन देले ओकरा एक तो बोल नहीं सकत अगर संग तू मजाक कर देली मत ऊ आगे 9 बजे रात के घर है अपना मन तो सोचे के चाहिए कि ओकर आत्मा के कितना ठेस पहुंचे हो अब कह देनी ना आगे से ऐसा गलती ना होई ना हो सुत चुप जा ठीक